हलायो आज वो छुटो मुझे अल्लाह ही काफिया मेरे लिए अल्लाह ही काफिया सुना ये अल्लाह कभी भी काफी नहीं। हजरत सैयदना अबू बकर सिद्दीक़ जो अकीदो बुधो अल्लाह के महबूब फरमायो हिकिड़ी जंग तैयार आ उनमें हिस्सो वठो जेका जेकड़ी मदद थे वो इनमें हिस्सो वठे मुंहिंजा प्यारा मुसलमान भाइरो सहाबा किराम पंहिंजे घर रवाना थी विया तो सोन जो ज़रो खणी आयो तो मुंहिंजा प्यारा बकरो खाए आयो तो बकरी खाए आयो तो उठ ज़रो खाए आयो तो कहिड़ो सामान खणी आयो। हज़रत सैयदना अबू बकर सिद्दीक़ जो ही मोहब्बत मुस्तफा में हाल हो जो सामान तो सजो घर जो बधाओ पर जीवार उनके हथ जा फेराए जीवार उनके मुझे हबीब जा मानू आया चवण लगा या अबू बकर अमा जो इंतजार क्या सब मार खड़ी आया सुने अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह तआला अन्हु जवाब दिनो उन अबू बकर सुने जवाब दिनो वो सिद्दीक़ अकबर के हमरा अहमद वो सिद्दीक़ अकबर के हमराज अहमद रहा उम्र भर में जो तुम साथ अहमद सो यारे मज़ा जंहिंजो कुर्बानी नाग ज़हरीलो जबल जो डंगे थो सुनो अबू बकर जो फरमाए नाग न कर तकरार तुम सा नाग न कर तकरार तुम सा भेरा डंग भली हण भेरा डंग भली हण पर कौन छॾींदो अरबी खे अज आराम मटनी खे अज आराम नागन कर तकरार तुम सां खाह खुड़ी ठही तुझे हवाले पेट भरे वन पंजो पाले हाय मास सटे वन परवा भी ना है सते वन परवा भी ना है कोई के हटणवा असांजो हराम कोई के हटणवा असांजो हराम नागन कर तकरार तुम सां नाग असां जंग आतू चोटी आहियूं मुसाफ़िर वन तू मोटी तार ख़बर थई सुतनवा काल खबर थई केर सुतनवा सभिनी नबियन जो आहे इमाम सभिनी नबियन जो आहे इमाम नागन कर तकरार तुम सां हिते हिकिड़ी ॻाल्हि यादि आई आहे हारे सौर नाग हज़रत अबू बकर खे चयो त मां जबल जो नाग मुंहिंजो डंग हिकिड़ो बर्दाश्त करे न सघंदो ॿिए नंबर में इस्लाम थो चवे त जान बचाइण फर्ज़ सोणे सिद्दीक़ अकबर फरमायो नाग मां इस्लाम खां तोखां वधीक ॼाणो आहियां किथे जान बचाइण फर्ज़ आहे महबूब जे आराम खां जान कुर्बान करे छॾियो फर्ज़ हिकिड़ी त ॻाल्हि ॿुधायो हज़रत अबू बकर या पाण वारी साॻी नमाज़ पढ़ी हुई आंदी पंहिंजे विच में फ़ासिलो आहे वॾो मूंखे केर हुट करणी पर हाणे जेको निज़ाम आहे उन सां हलबो सैयदना अबू बकर सिद्दीक़ उहा नमाज़ पढ़ी जेका पा पढ़ी उहा तहज्जुद जी नमाज़ पढ़ी जेका अॼु आहे उहे रोज़ा रखिया जेके अॼु आहिनि हर कम इस्लाम जो उहो ई आहे साॻियो जेको अॼु आहे सुने अबू बकर उहे सभु न कया मगर महबूबन फरमायो या अबू बकर सारे मोमिन जो ईमान हिकु पासे तो सिद्दीक़ अकबर जो ईमान हिकिड़े पासे जे तोड़ियो वञे तोड़ियो
त हिक पुड़ में सॼे मोमिन जो ईमान ॿिए पासे तुंहिंजो ईमान रखबो त कारो पासो ॿोरो थी वेंदो ज़मीन सां वञी लॻंदो आख़िर हज़रत अबू बकर सिद्दीक़ कहिड़ी नमाज़ पढ़ी वो कहिड़ो रोज़ो जो एतिरो शान बुलंद थियो घणी ॾिसो ख़ुदा सिद्दीक़ अकबर नमाज़ूं रोज़ा हज ज़कात में साॻा कया पर अल्लाह जे हबीब जी मोहब्बत में नंबर सोने हबीब जी मोहब्बत में पहिरियों नंबर आयो इन्हीं जे करे अल्लाह जे हबीब फरमायो सारा मोमिन हिक पासे सिद्दीक़ अकबर तुंहिंजो ईमान हिकिड़ो पासे ॻाल्हि ते कयूं ये शान ये कुर्बानी ॾिसी सैयदना फारूक आज़म रज़ी अल्लाह ताला अन्हु ख़्वाहिश नाल कई त रब मूंखे उमिरि न बनी मूंखे सिद्दीक़ अकबर जे सीने जो वार बना ये सोने सिद्दीक़ अकबर खे या मुस्तफ़ा जे सभिनी ग़ुलामनि खे जेको बि शान मिलियो आहे इहो रसूलुल्लाह जी मोहब्बत जो सिलो सोने हबीब जे मथां कुर्बान थिया उन्हीं की मौत हजरत सिद्दीक़ अकबर पंहिंजे घर में दीवारों ते हथ पियो घुमा साहब अकरम आया साईं तव्हांखे मां याद पियो करे चया मूंखे बि तकड़ आहे त इंतज़ार हूंदो पर मूं कपड़नि सुबण वारी सुई दीवार में हणी छॾी मिले कान थी सारो सामान ॿधो पियो आहे उहा सुई मिले उहा हली यार जे मथां कुर्बान मता महमूद डोरा पड़े अबू बकर सुई असां नथी कई इन जे करे सुई तो बोलिया मुंहिंजा प्यारा मुसलमान भाइरो जॾहिं सुई मिली वई सामान सरकार जी दरबार में आयो त ॿिया थोरा थोरा सामान हा सिद्दीक़ अकबर के सामान जा ॼण उठ की नथा आहिनि सुने हबीब छा फरमायो या अबू बकर सब मेरे खड़ी आयो घर भी बदल ना छड़े आयो तो हजरत अबू बकर ये कोन कयो त मां घर में अल्लाह छड़े आयो आया न फरमायो घर में अल्लाह व रसूलहू रब छड़े आयो आया रब जो महबूब छड़े आयो आया तो सरकार फरमाया या अबू बकर मुझे हुंदे माण्हुनि खे गलत अक़ीदा न समझाई मां बि हिक वेठो आया मां तुझे अॻे आया तू कीअं थो चवीं त अल्लाह अल्लाह जो रसूल छॾियो पर न सोने हबीब मुर्गी फरमायो अबू बकर अक़ीदो इहो ई हुजे त जिते मोमिन जे घर में रब आहे उते रहमतुल लिल आलमीन असां सुञनि जो अक़ीदो आहे त असां जे लाइ अल्लाह ऐं अल्लाह जो रसूल हाय जोगी ब्याज खणो पर लिखो मुझो जोगी पर लिखो मुझो लाहू से जोगिन में जोगी जोगिन में जोगी जही जे मोह में मरियम जही जे मोह में मरियम लिखो मुझो लाहू से अदियूं शाह लतीफ ते फिट जो घोट लतीफ ते अगतो शान वणो अगतो शान वणो लिखो मुझो लाहू से